सेवण में पब्लिक हेल्थ खाते जी नाअहली सबब शहर में पानी जो शदीद बहरान पैदा थी वियो है। शहरी पानी जी फुड़ी लाए परेशान है। रिपोर्ट कर रहा है गुलशेर बलोच। पब्लिक हेल्थ जी नाअहली ऐं करप्शन सबब कलंदर जी नगरी सेवण शरीफ़ में पानी जो शदीद बहरान पैदा थी वियो है। खोसा माला, पिरारा माला, छुट्टा, उमराणी, राहूजा माला समेत शहर के मुख़्तलिफ़ पाड़न में गुज़िरियल 2 महीननि खां पानी की फराहमी बंद है। पानी की खोट सबब शहरी इन जदीद दौर में अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। केतिरा ई भेरा शहरिन एहतजाज कियो पर इंतज़ामिया जी कन ते जूं ई न सुरी। अटे मलण से पानी ना सही ये ड्रम खई पानी घर लावड़ो पर मैं खई पानी में रखणो वाला ॾिनो ॾाढे परेशान हुआ। 1.5 महीननि खां वठी पानी मुसल शहर में खोट है। पानी जी मुख़्तलिफ़ माला कच्ची आबादी आहे, छुटो मुराणी आहे, जिते बिल्कुलु पानी कोन थो अचे। पानी शदीद किरत आहे। असांजे मुतालिक़ साईं मुराद शाह इहो आहे, साईं अवां हिन हल्के जा चूंडियल नुमाइंदा आहियो ऐं वज़ीर आला सिंध आहियो, तव्हां खां सेवण जो ॿियो कुझु कोन थो घुरे। घटि मां घटि उन्हनि पानी त मुहैया कयो जेका हुननि जी अहम ज़रूरत आहे। पानी अफ़सोस थो चवणो पए त सेवण में पानी जी शार्टेज आहे। माण्हू पुड़े पुड़े लाइ तरसनि पिया था, पर हिन महिल ताईं पानी कोन्हे को। वुज़ू वाला पानी कोन्हे को, मस्जिद में पानी कोन्हे को, गुसल जेको आहे कंहिंजी फोतगी थी वञे उते पानी कोन्हे को। 1500 रुपया ॾी मतिलबु जेको आहे पंहिंजो टैंकर आहे उनखे पोइ गुसल ॾियो। पानी असांजे ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो आहे, उहो पानी बिल्फोर हलियो। अफ़सोस सिंधु दरिया जे कप ते असांजे सेवण जो शहर आबाद आहे, पर पानी जे फुड़े जे लाइ बस परेशान आहियूं। हिते पाइप लाइनूं टुटियूं पियूं आहिनि। थोरो घणो बिलफर्ज़ भला जेकर कंहिं मोहल्ले में पानी जी रसद आहे बि, पर उते पाइप लाइनूं टुटल आहिनि। पानी ज़ाया थिए पियो, हिकिड़े पासे पाइप लाइन ज़रिए पानी ज़ाया थिए पियो, ॿिए पासे शदीद खोट आहे पानी जी। असांजी ॿी का बि डिमांड न आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खे घुर्जे त मामले जो नोटिस वठी फौरी तौर शहर में पानी की फराहमी के यकीनी बनाए शहरनि मां बेचैनी ख़त्म कई वञे। कैमरामैन इमरान बलोच सां गॾु गुलशेर बलोच, आवाज़ TV न्यूज़, सेवण शरीफ़।